हाय फ्रेंड्स, आपका अपना YouTube channel exam success app में स्वागत है। आज हम लोग देखेंगे नागपुरी लोक कथा में कमल और केतकी। इस वीडियो के अंत में हम लोग 53 MCQ इसी से संबंधित MCQ करेंगे, जिससे आप लोगों का सारा डाउट क्लियर हो जाएगा। ठीक है, तो जो नए हैं दोस्त, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दें। तो वीडियो को अंत तक बने रहे। देखते हैं कमल और केतकी का लोक कथा में क्या है। हसुआ अइसन सोझ कि ठेकुआ अइसन टेढ़ा, खरच जानू अढ़ाई तो कमाई जानू डेढ़ा। छौर छौर फिरे पेटू तो खोइर खोइर टेटू, गप करे ठन ठन गपी बैठ रहे निकटू। क्या कहा जा रहा है? हसुआ अइसन सोझ मतलब सीधा और ठेकुआ अइसन टेढ़ा, खर्चा जाने अढ़ाई और कमाई कितना डेढ़ा, मतलब डेढ़, कमाई डेढ़ और खर्चा मतलब ज़्यादा। छौर छौर फिरे पेटू तो खोइर खोइर टेटू, गप करे ठन ठन गपी बैठ रहे निकटू। मतलब गांव का जगह जो मुख्य जगह होता है, वहाँ जाके गप पे लड़ाना, उस चीज़ को बोला जा रहा है। तब इस पर हम लोग देखते हैं, ये काफ़ी अच्छा कथा है कमल और केतकी। देखिए क्या है। ईसन छहर छवि नामक एक नगर रहे। ना क्या नाम है दोस्तों? देखिए नाम है वो छहर छवि नामक एक नाम नगर रहे। छहर छवि नाम का एक नगर का नाम था छहर छवि, याद रखिएगा। जहाँ भुवन भर नाम है, भुवन भर नामक राजा राइज करत रहे। नाम है ये भुवन भर राजा। भुवन भर कर विद्याधर नामक दीवान रहे। दीवान का नाम क्या था? विद्याधर नाम का दीवान था, जेकर मदद से ऊ दिग्विजय पाए रहे और धन जस कमाए रहे। उसी से वो उसी के ये से दिग्विजय पाए थे और धन बहुत सारा उनसे वो कमाए थे, उन्हीं के मतलब ई पर चलकर। तो उनका दीवान कौन थे? विद्याधर थे और राजा का नाम था भुवन भर। ठीक है, आगे देखते हैं, भुवन भर कर बियाह चामुंडा नामक राजकुमारी से रहे। किससे हुआ था? देखिए इसका विवाह पहला जो शादी हुआ वो चामुंडा नामक राजकुमारी से। किससे? चामुंडा। धोरेक बछर राजा चामुंडा से सुखे रखलक, मगर जब उकर कोरा नहीं भरलक तो चंडी नामक दूसर बियाह राजकुमारी से बियाह करलक। कह रहे कि जब शादी हो गया, शादी होने के बाद उसका जब कोरा मतलब गोदी नहीं भर पाया, मतलब कोई बाल बच्चा नहीं हुआ, तो क्या बोल रहा है कि वह चंडी नाम का दूसरा राजकुमारी से बियाह कर लेता है। उकर से कतना बछर बीतलक ते राजा कोनो छुआ नहीं मुँह देखलक तो गौरी नामक राजकुमारी से बियाह कर। जब दूसरा से भी नहीं हो पाया तो फिर तीसरा शादी वो कर लेता है और तीसरा शादी करता है उसका नाम होता है गौरी। तो याद कीजिएगा, पहला शादी होता है चामुंडा से, दूसरा होता है चंडी से और तीसरा होता है शादी गौरी से। चामुंडा, चंडी, गौरी। याद कीजिएगा, फर्स्ट में दोनों च च है, लेकिन चामुंडा और चंडी। देखिए लास्ट में है चामुंडा, लास्ट में इसका भी डा रहा है और इसमें सेकेंड जो शादी हुआ वो चंडी। ठीक है, तो चामुंडा, चंडी और लास्ट में है गौरी, तीन से शादी उनका होता है। गौरी जवान रहे, सुंदर रहे और उकर सिलो स्वभाव नगद रहे। से राजा रीझ गेलक और उके बड़की और मंझली रानी मन ले पूरे प्यार करे लागलक। जैसे बड़के और मंझली को प्यार करता तो वैसे इनको भी प्यार करने लगा, मगर अभागा राजा लाई ओहो कोनो छुआ नहीं जन्म देलक। ठीक है, आगे देखते हैं। राजा मन मार के उदास निराश हो गेलक और मने मन कहे लागलक, मन रे हम तीन तीन रानी राखली मगर एको छुआ कर मुँह देखे नहीं पारली, से अब का करब। तो उस सोच में पड़ जाता है राजा, कहता है कि इतना बड़का राइज के छोड़ राखब, हमर धन जस सब छूछा भेलक और जीवन अकारत भेलक, मतलब मेरा जीवन पूरा खराब हो गया। से राजा भुवन भर बहुत चिंता और दुख में रहत रहे। एक दिन महल में कने से साधु पहुँच गेला। कौन आया? साधु आया महल में। राजा और रानी हार मनुकर से भेंट करे निकलल और उके गोड़ लागले। साधु से भेंट करने के लिए सभी रानी लोग आ गए। साधु मन के आशीष देलक और कहलक, नीखू रहो और जुग जुग जियो, मतलब अच्छा से रहो और जुग जुग जियो। राजा जवाब देलक, जोगीराज रौरे हमरे के नीक रहे और जुग जुग जिए कर आशीष देत ही, हमरे सुखे आही, मगर जुग जुग जिए कर का मोल। कह रहे कि हम तो सुख है, लेकिन जुग जुग जीने का, युग युग जी के हम का करेंगे? हमर गढ़ महल, अन धन, जस प्रताप सब बेयारत, सब बेकार है। गोठा दुनिया हमर लाई सुना, दसों दिशा अंधार, मतलब पूरा अंधेरा टाइप का लग रहा है, काहे कि हम लोग कोई छुआ नहीं है, से ले वो बोल रहा राजा। आगे देखते हैं, राजा के जोगीराज के राजा रानी मनक ऊपर सोग लागलक, उ एक गोड़ पटकलक, उसको लगा सोग, शोक लगा। तो क्या कहता है, जब एक पैर को पटका, चुटकी बजाया, मंत्र पढ़ा, चिमटा हार के चटकालक, तो एक अम्बा फर भुइयाँ में गिरलक। क्या किया? पैर को पटका, चुटकी बजाया और मंत्र बोला। उसके बाद बोलता है कि चिमटा को जब उसको चटकाया तो आम्बा का फल, आम्बा का फल, आम का फल वो भुइयाँ में गिर गया, जमीन में गिर गया। वो आम्बा बीच के राजा के देलक और कहलक, ये आम्बा के तीनों रानी बांट के खाबे। राजा को दे दिया और कहा कि आम को ना तीनों रानी को खाने के लिए बोलना। राजा रानी मन बड़ा खुश भले और जोगी कर सब माइन मर्याद कर ले और दान दक्षिणा देले। जोगी चल गेलक तो राजा अम्बा ठो कि रानी मन के बांट के खाए देलक, ठीक है, दे दिया रानी मन लोग को खाने के लिए। बड़की रानी झोंकलक और सैतिन हार मन के कहलक, एखन इके जोगाए के रख देबो, पाछे हम तीनों इके बैठ के खा। बड़की रानी बोलते हैं कि इसको अभी हम लोग रख देते हैं, बाद में तीनों हम लोग फिर खाएंगे। राजा छोटकी के अधिक प्यार करत रहे से बड़की और मंझली हिंसगा से जरत रहे और उके बहुत साधतो रहे। अपने मन तो बैठल रहत रहे और छोटकी के ई कर ऊ कर करके फरमाए देत रहे, मगर बेचारी कुटमुतात रहे और उमनक अरहाल सब बात पूरा करत रहे। करे कि बड़की मतलब कि छोटकी को लोग बहुत काम करवाते थे, उसके रानी लोग, बड़की लोग, बड़की मंझली लोग से उमन छोटकी के एक काम अरहा दिले और हिने उमन अम्बा के दुई जन छोल के खाए लेले। कह रहे कि छोटकी को लोग काम में लगा दिए और उसके बाद वो आम को छील के बड़की और मंझली लोग वो आम को खा गए। छोटकी लाई एक चनाओ नहीं दाखले, एको गो नहीं बचा दिया। पाछे छोटकी आलक और उमन बहाना करके कहले, हाय रे तोके तो हम हमरे एकदम भुलाए गेली। कह रहे कि छोटकी जब आई तो उन लोग बोल रहे रानी, अरे हम तो भुलाए गेली, अम्बा के तो हम खाए देली। अच्छा दोसर धाव जोगी आई और अम्बा दई होल तो के एकला खावे। कह रहे कि दूसरी बार जब जोगी आएगा तो आम को अकेले आप ही को दे देंगे, तुम ही को दे देंगे, तुम ही खा लेना। छोटकी कहलक बेस करला तब, मगर वो आम्बा के चोका और आँठू तो कहाँ होई? आम का छिलका और जो अंदर में जो गुठली होता है आँठू, उसको बोल रहे हैं कि कहाँ है? उमन कहले ऊ जो उठिन बढ़ाए फेंकी, मगर उके अब का करवे? कह रहे कि वहाँ पर फेंक दिए बढ़ने के लिए। नहीं हमरे बड़ भूल कर ली, भला एकलाए खाए देली। कह रहे छोटकी कोनो नहीं कहलक, चोका और आँठू के उठालक, आँठू के तो चूहलक, मगर चोका के पीस के और पानी के में घोर के मतलब घोल के पी देलक। थोड़े दिन पाते छोटकी के भारी गतरे होए कर चिन्ह दिसे लागलक। थोड़ा दिन में मतलब वो गर्भवती हो गई कहा जाए तो। से उमन सब खदरा खोबरा है और मुड़ काटा जोगी के बतालक। उ लोग कह रहे बड़के लोग अम्बा के चोकला और आँठू के जुन गुण रहे, चना के नहीं, मतलब बाहर वाला का नहीं था। हमरे का जाने के लिए ऐसन बात है, नहीं तो हमरे जुन चोका मन के पीस के पितली और आँठू चाटते ली और चना मन के छोड़िया के देतली। ये बोल रहे कौन? बड़के और मंझले लोग। से उमन छोटकी के पहले ले पुरहे सतायक लागले, सताने लगी। उके भारी भारी काम अढ़ाए सुस्ताए कर इनको फुर्सत नहीं देवे और बात बात में खकटे करियाए ते बेचारी चुपचाप सौबे सब सहते जाए। ईसन होते होते 9 महीना बीत गेलक और छुआ कर छूटा हुए कर दिन आलक। 9 महीना बीत गया, ठीक है। एक बिहाने राजा शिकार खेले लाई बन जाए सपरलक। शिकार खेलने के लिए राजा बन जाने के लिए सपरने लगा, तैयार होने लगा और सेना पैथार से घोड़ा ऊपर फलगबो करलक तो के कूद के बतालक कि छोटकी के अपन दुख शुरू होए है और परसों घर में पहुँचाल जाए। खबर उसको राजा को दिया गया। राजा कहलक एहरे ऐसन बात है और हमरे का शिकार लाई निकल चुकी, अब हम संगी सखा मन के का तैर घुराए दे, करे कि हम कैसे घुमा दे। से जाए के बड़की और मंझली रानी मन के कह देबा कि उमन छोटकी के बेस सेवा जतन करो और बेटा छुआ होले, देखिए याद रखिएगा यहाँ पर बेटा छुआ होले सोना कर घंटी बजाबे और बेटी छुआ होले रूपा कर घंटी बजाबे, ठीक है। बेटा होने से सोना का घंटी नहीं तो रूपा का घंटी। घंटा बजते कर घूर आब। तो कर जब घंटा बजेगा तो राजा को सुनाई देगा, वो घूम आएगा। राजा शिकार खेले चल गेलक। हिने छोटकी कर दुख बढ़ते गेलक। राजा कर हुकुम सुन के बड़के और मंझली उके देखे आले और कहे, ए रे, तो के अलपट देबै होल, पूरा कसैट नहीं सहबे, नहीं सहने सकेगी। से उमन उके अलपट बांध ले। तलेक उ सुंदर सुंदर जवा छुआ जन्मालक करे कि उसके बाद सुंदर सुंदर जवा, मतलब जुड़वा जुड़वा बच्चा का जन्म होता है। एक बेटा छुआ और एक बेटी छुआ, जुड़वा छुआ का जन्म होता है। वो तो छुआ जन्मालक पाछू बेहोश हो जाए रहे। जन्म देने के बाद वो छोटकी रानी बेहोश हो जाती है। से दुइयो रानी छुआ मन के चुराए के कुम्हार कर, देखिए क्या है आगे। वो दोनों रानी, मतलब बड़की और मंझली रानी, छुआ के चोराए के कुम्हार के गढ़ा में फेंक देला। कहाँ फेंक दे? कुम्हार का गढ़ा में। और एक ठुठकी बढ़नी और निंझल लुआठी, निंझल मतलब बुझा हुआ, निंझल लुआठी के लाइन के आगे राख देला। ठुटकी बढ़नी तो झाड़ू होता है, छोटा हो जाता है, उसको ठुटकी बढ़नी, और लुआठी लकड़ी को बोल रहा है, उसको लाके रख दिया। जब छोटकी कर होश घुरा लग तो मन अलपट के छोड़ दिला। होश घुरते घुरते छोटकी कहे, दीदी दीदी, मोर छुआ मन कहाँ है? मोए उमन के देखे खोजत हो। दुई से तो निठुर होई के और हंस के उके ठुटके बढ़नी और खोरल लुआठी सामने दिखा देला और कहले, देख रे बहिन, अपन छुआ मन के देख, ई तो का छुआ जनवा। इस टाइप का वो बोलने लगी। किसको बता दी ये छोटकी? जब बोली कि मेरा बच्चा लोग कहाँ है, तो बड़की और मंझली लोग बता दी, ऐसे है, देखो, ये ठुटकी बढ़नी है और ये लुआठी। बेचारी छोटकी रानी कांदे बिखले लागलक। हुने सैतिन हार मन नौकर चाकर मन के हुक्म देला कि महल और नगर में, क्या बोल रहे, कि महल और नगर में पीतल और कांसा कर जितना बर्तन है, सबके बजावा। कौन? पीतल और कांसा का बर्तन को बजाने बोले। कौन? बड़की मंझली। से नगर भर कर बासन बर्तन ठनठनाए ढनढनाए लागलक और दूर दूर कर सुनालक। राजा सुनलक और सोचे लागलक कि ई का भेलक? वो तो दूसरा चीज़ बजाने के लिए बोला था, ठीक है, सोना का घंटी या रूपा का, तो उस कंडीशन पर तो वो तो नहीं हो रहा है, तो ये तो दूसरा चीज़ बजने लगा। तो उसको सुना जब राजा तो कहता है कि घोटे घोटे नगर में आग, मतलब आग तो नहीं लग गया? तो वो दौड़ते दौड़ते राजा आ जाता है। वो घोड़ा दौड़ा ले देखते हैं कि आदमी मनुकर बट ताइक ताइक के मुस्कात है। इकर उ मतलब नहीं समझलक और सोझे पर सूती घर ठिन जाए के चमुंडा और चंडी के देख के पूछलक। चमुंडा और चंडी, चमुंडा बड़की और चंडी मंझली के देखे पूछलक, बेटा है कि एक बेटी? दुइयो रानियों के भीतर लेज के उ ठुटकी बढ़नी और लुआठी देखाए कहले। बढ़नी और लुआठी को देखा कर राजा कहता है, महाराज, आइक भर के देख लो कि रौर प्यारी छोटकी रानी रौरे लाई का जन्मा है, मतलब क्या जन्म दी है, यही चीज़ जन्म दी है, ये बोल रहे हैं बड़की और मंझली। राजा की सब देख के सुन के बड़ा कोप चढ़लक और उ छोटकी रानी के लथिया के कहलक। छोटकी रानी को लथिया के, ई अभागिन मोर जग हंसुआ हंसई करुआलक, मोय ई के अब देखे नहीं चाहबो। तले को नौकर मन के फरमालक, ई के महल ले निकलाए के नगर कर बाहर कहूँ फेंक देवा। नौकर लोग को फरमाए दिया कि जाओ, इसको फेंक दो, नगर के बाहर जाके इसको फेंक दो। नौकर मनु के नगर से बाहर एक पोरा मचान, कहाँ? नगर के बाहर एक पोरा का मचान था, तहाँ पहुँचा दिला। पोरा मचान कर मालिक उके अपन घर लानलक और घर निहार ओकर सेवा करे लागलक। गौरी कसट और फिक्र में बेहाल रहे, मगर ई सोच के धीरज हलक कि ई होए के नी पारी के मोय ठुटकी बनी और खोरलू आठी के जन्म देत, से उकर से जरूर इकर में सैतिन मन कोनो चाइलो है। राजाओं उमन बात के पतिया ले, मगर भगवान कोनो दिन मोर नैया करबे और मोर अपजस के हर लेबे, मतलब उसका जो कमी है, उस चीज़ को वो हर लेंगे। से दिन कुम्हार कुम्हारिन माटी कोड़े गेले। अरे, एक दिन कुम्हार कुम्हारिन लोग माटी कोड़ने के लिए गए तो देखत है कि उमनक माटी गढ़ा में दुई झन बालक छुआ फेंकल आहे और कांदत है। उमनक बड़ा दया लागलक और कुम्हारिन कहलक, कौन अभागिन जनी सुंदर छुआ मन के यहाँ फेंक दे है? का जानी हमर छुआ पुता नखे, से लाई भगवान ईमन के हमके देथे, से हमरे ईमन के ले जाब और पोसब। तो कहाँ? कुम्हार का जो वहाँ गड्ढा था, वहीं उन लोग फेंक देते। तो कुम्हार लोग गया था वहाँ मिट्टी खोदने, तो वहाँ उस बच्चा लोग को देखा, तो वो लोग ले लाया और उसको वो लोग पोसने लगा। कुम्हार कहलक, हाँ, ठीक है कहत, चल ईमन के ले जाब और ईमन के नवा जन्मल है के से ईमन के बेसेवा होए के चाही। से मन दुइयो छुआ मन के ले जले और पोसेक लागले। धीरे धीरे छुआ मन बढ़ले। कुम्हार कुम्हारिन के बा माए माँ कहे से सुन के कुम्हार कुम्हारिन बड़ा खुश होए और छुआ मन के बेटा बेटी कई घुराए। जब छुआ मन चले फिरे लागले तो कुम्हार छोड़ा लाई एक काट कर घोड़ा। कुम्हार छोड़ा को क्या है, एक काट का घोड़ा बनाए देलक और छोड़ी लाई एक सुपली मौनी कीन देलक। कुम्हार के लिए ये लड़का के लिए क्या घोड़ा और लड़की के लिए सुपली मौनी। दुई छुआ खोर में खेले ना छोड़ा और घोड़ा के कहेला काट घोड़ा पानी पी पी। घोड़ा को बोलता है कि काट घाड़ी पानी पी पी। तो छोड़ी कहेला सुपली मौनी झीरी झीरी खेल खेल। सुपली मौनी झीरी झीरी खेल खेल कौन छोड़ी कहती है, मतलब लड़की उसकी बहन। नगरठीन पदुम सर नाव करके एक सुंदर और बड़का दरिया रहे। नाम का नाम है पुदुम सर, ठीक है। पुदुम सर एक नाम है जो एक बड़ा दरिया था। एक एक धाव रानी मन उके वहाँ नहाए जाते रहे। एक एक दिन रानी लोग वहाँ पुदुम जो है पुदुम सर वहाँ वो लोग नहाने जाते थे। एक दिन उमन नहाए के महल घूरत रहे तो देख कि दुइयो छुआ खोर में खेल रहल है। छोड़ा कहे काट छोड़े काट घोड़ पानी पी पी। कहे कि काट घोड़, काठी का मतलब लकड़ी का घोड़ा, पानी पी पी। और बहिन हार कहे सुपली मौनी झिरी हिरी खेल खेल। रानी मन सुनले और हंस के कहले काट घोड़ा नी पानी पी। रानी लोग सुन के बोलते काट घोड़ा पानी नहीं पीने। सुपली मौनी के झिरी हिरी खेली। छुआ मन हंसले और कई घुराले। केयू माई की ठुटकी बढ़नी और खोरा लुआठी के जन्म दे। छुआ लोग हंस लिए और क्या बोलते हैं कि कोई माँ मतलब ठुटकी बढ़नी और खोरा लुआठी को जन्म दे सकती है, ये चीज़ बोल रहे कौन बच्चा लोग वही दोनों। रानी मन सुन के ठक रही गेले। तलेक बतियाते आले ई मन तो छोटकिए के छुआ मन होवे। वो लोग समझ गए कि छोटकी का ही बच्चा लोग है, लोग कैसे पता। कुम्हार मन पोइस के बड़ा है से भेद खुल गए, हमार कल्याण नहीं सीमन के मोराए हुए। वो लोग सोचने लगा कि ये लोग तो जान गए, ये लोग को पता है तो इसको मराना चाहिए, ये सोच रही है वो रानी लोग। हमरे बीमारी का छब और पुजारी के मिलाए के कोनो उपाय करब। करे कि हम लोग बीमारी कछेंगे और पुजारी को मिला के कुछ उपाय करेंगे लोग को मारने का, ये बच्चा लोग को। महल में पहुँच के उमन पुजारी के बुलाए के उछुआ मनक नाम करे लागले। कहते कि छुआ लोग का नाम करे लागले। पुजारी कैसा था, बड़ा लोभी था। दान दक्षिणा कर बात सुन के उ रीझ उठलक और कहलक महारानी मनक हमर कहक नियर करो और हम रौरे मनक खूब सेवा कर देव। रौरे मन बीमारी काछू और बिछी मोही देवी। कह कि रानी लोग को बोल रहा है कि आप लोग बीमारी कछना, हम बिछी मोही देवी का उछवा मन के लहू मांगत है, बिछी मोही देवी का लहू मांगेंगे, पाछे हम उस सब बात बनाए ले, बाकी सब बात को हम बना लेंगे। ये कौन बोलता है, पुजारी बोलता है, क्योंकि पुजारी बड़ा लोभी था। आगे देखते हैं रानी मन खाइट में सनई पोरा, याद रखेगा कौन पोरा, सनई पोरा दे के ऊपर सजिया डाइस देले और ढलें गेले। उमन दिन भर ढल गले रहले, दिन भर। साँझ साँझ राजा उमनक बीमारी कर हाल जाए देखलक तो उ बड़की ठिन पहुँचलक तो बड़की पलंग में उलट उलट होते हैं सनई पोरो रटपट रटपट करत रहे। रानी कुही के कहले अब मोयनी जीबू का जानी मोके का हो गया, कोनो पिसाचिन भीतरे भीतरे मोर हाड़ मन के कुतरत है, लखे जोन लागत है। तो कह रहे कि हाड़ मतलब हड्डी को लग रहा कोई कुतर रहा है। इतना कह के ऊ मर उलट पलट होए और सनई पूरा रटपट रटपट करे से राजा घबराए गलक। उ दोसर रानी पहुँचलक तो उकरो ओहे हालत, दोनों का तो सेट किया हुआ था कि हम लोग ऐसे करेंगे। राजा बिल्कुल अकबका गलक। उ वैद मन के बुलालक तो वैद मन नारी धर के और सब जांच सुना ले तो मन के रोग तो कर तो कोनो लक्षण ही नहीं दे सकते रहे, रोग का कोई लक्षण ही नहीं था, मगर कोनो देवी कर प्रकोप लगे बुझात है, करे कोई देवी का प्रकोप है वैसा लग रहा था। रानी भारी चिंता में रात बितालक और बिहाने रानी मन के फिर देखे गेलक तो दुइयो रानी एके सपना बतालक कि रात के हमरे भयानक सपना देखली से हमर गत्तर एखन तक कापत है। एक पिसाचिन के देखली जेकर मुँह बिच्छी, पिसाचिन को देखे जिसका मुँह कैसा है, बिच्छी मुँह सरैक रहे, बिच्छी मुँह जैसा। उकड़े के कहलक तोहरे मोर पूजा नहीं करेला, मतलब तुम लोग मेरा पूजा नहीं करते, सो मोर तोहरे हाड़ के कुतर देबू और राजाओं के भारी विपरीत भेजू और राजा को भी बहुत परेशान करेंगे। से तोहरे जल्द पुजारी के बुलालक और मोर पूजा करवावा नहीं होले। नहीं बाजबा। करे कि अगर नहीं बुलाएगा तो नहीं बचेगा। तुरंत पुजारी के बोलाव भेलक। उ रानी मन के जाँच के कहलक, महाराज, सत्ते बिच्छू रानी मन ऊपर कोपाए जाए है से उमन के मनाएक और रानी मन गत्तर ले निकसाएक होए। करे कि सच में बिच्छू मुही देवी का यहाँ प्रकोप है, उसको हटाना पड़ेगा। राजा कहलक, तोर रउरे हमर पुजारी है कि रउरे के निकसाए दो। कह रहे कि तुम निकाल दो राजा को। राजा बोल रहा, पुजारी सूप और अरवा चावल, क्या क्या सूप और अरवा चावल और सिंदूर ले लक। सूप लाए, अरवा चावल और सिंदूर को लाए और बिछी मुही मनक उठ बैठलक। उस सूप के अरवा चावल और सिंदूर में खूब रगड़े और फटक फटक के कहे, आइर पाइर खड़रंग खुड़रुंग मांझे तो भातक ढींढा, छोड़ देगे बिछी मुही सब दिनक हेवा। कै धाव इसने कर के उभरे लागलक और कहे, बिछी मुही देवी रउरे ई छुआ मनक लहू मांगत है। कह रहे कि बिछी देवी मुही छुआ लोग का लहू मांग रही है। कुम्हार कर घर ठीन गुल कर कर के खेले न, काट घाड़ी पानी पी सुपली मौनी हिरी झीरू हुरू खेल खेल करके वही लोग का लहू को मांग रही है। कौन? बिछी मुही। तलेक पुजारी राजा बट मुँह फेर के कहलक, महाराज, देवी उ कुम्हार छुआ मन के लहू जोन मांगत है, नी तो उ नी मानबे और रानी मन हाड़ मन के कुतरिये बलबे और उमनक कर्जों के खा जाबे। कह रहे कि अगर नहीं देंगे तो उन लोग का हाड़ को हड्डी को कुतर के खा जाएगा और वो लोग का कर्जा मतलब कि कलेजा को भी खा जाएगा। राजा सुनलक और तुरंत सिपाही के भेज के छुआ मन के धरवाए लालक और पुजारी के देलक। पुजारी उमन के मंदिर में ले जालक और उमन के पूज के उमनक लहू के रानी मन में छिड़क देलक। मतलब उन लोग को मार दिया और उसके लहू को मतलब खून को छिड़क दिया। रानी मन पलंग ले हंसते हंसते कूदते कूदते उठ गए और बिछी मुही देवी मान ले और हमार घर तक निकल गए। वो जो बोल रहे कि बिच्छी मुही हम लोग का बात मान गए, अब वो खुशी खुशी चलने लगी, ठीक हो गई। हुने राजकुमारी हुने पुजारी छुआ मनक लाश पुदुम जहाँ पर वो लोग वो नहाने जाते थे पुदुम सर में फेंकवाए देलक। दोसर दिन जे मन पुदुम सर में नहाए जाए रहे से मन वहाँ अचरज देख ले। वहाँ बहुत कोई नहाने गया तो वहाँ अचरज देखा, दह में एक सोनाक कमल और एक रूपाक केतकी फूल जाए है। देखा कि वहाँ जो दह मतलब कि दलदल वाला पार्ट में वहाँ सोना का कमल और रूपा का केतकी फूल वहाँ बढ़ गया है। ओहे खन चामुंडा और चंडी रानी मन नहाए आले और फूल मन के देख के लोभाए गेले। उन लोग को लोभ लग गया कि वो चाहिए कह के। बात नगर में फैल गेलक और सब नगरिया मन देखे लाई कूदले आले और बताए राजा कर कान में पहुँच गए। बात राजा तक पहुँच गया और ओहे देखे अलग राजा भी उस चीज़ को देखने आया। राजा पौरैया मन के कहलक जो तैयार रहा था वो लोग को बोला कि तो उमन जवाब दिला कि जे जगह में फूल है वहाँ बड़का बड़का मगर मन है, जहाँ पर फूल है वहाँ बड़का बड़का मगरमच्छ है, से वहाँ जवाए होए नहीं जवाए होए नहीं जा पाएंगे, से बंसी से उमन के तोड़े के चाहे, बंसी लगा के तोड़े के चाही। कई एक जन कूद के बंसी लान ले और फेंके के लागले तो दुइयो फूल टभक देना पारे होना और नहीं धराए ना, मतलब इधर उधर वो लोग भाग जा रहे थे। राजा अपन सोना कर बंसी, क्या चीज़ का, सोना का बंसी को लाया, रूपाक डोर मांगलक और फेंके लागलक तो फूल मनक अद्भुत बतिया सुनलक। कमल फूल कहत है, कमल फूल दो फूल बढ़त है, कमल और केतकी। कह पारे चल बैनी केतकी रे हमरे अबू अबूझ रे। कह रहा है कि पारे चल बैनी, बहनी मतलब बहन को बोल रहा है कि केतकी रे चलो यहाँ पर से पार हो जाते हैं, ई हमरे अब्बा अबूझ है मतलब ना समझ है, राजा को बोल रहा है। ई सुन के राजा बंसी डांग के भूये पटक देलक। बंसी डांग जो जिससे वो फंसा रहा था उसको ज़मीन में पटक दिया और सोचने लगा ई बात का क्या मतलब, वो सोचने लगा ई बात का क्या मतलब है। अब बड़की रानी बंसी डांग उठालक और ई कह के बंसी फेंकलक, सोनाक बंसी रूपाक डोर, ओरे ओरे आवा रे कमल फूल, ओरे ओरे आवा रे केतकी फूल। कह रहे कि सोना का बंसी और रूपा का डाल से डायर से डोर से मतलब रस्सी से ओरे ओरे मतलब साइड किनारे में आ जाओ, कमल का फूल और केतकी का फूल। कमल फूल केतकी फूल कहे लागलक, क्या बोलता है देखिए, ना जाने बहनी केतकी रे ई तो आयोक मुदई रे। ये कह रहा है कि नहीं जाओ केतकी मतलब बहन मत जाओ, ये तो आयो मतलब उसके माँ का मुदई है, मतलब बदमाशी के बारे खराब है। केतकी जवाब देलक, नी जाब दादा नी नजीक आब। कह रहे कि कौन केतकी बहन बोलती है कि नहीं जाब दादा नहीं नजीक आब, आइयो हमर डांड डांड कांदे, डांड डांड कांदे, मतलब बहुत रोते। बड़की रानी बंसी के पटक देलक, बड़की रानी बंसी के पटक देलक। तले मंझली और पारी बंसी लेलक और बड़की तैर के बंसी खेले खेलक। सोनाक बंसी रूपाक डोर, ओरे ओरे आवारे कमल फूल, ओरे ओरे आवारे केतकी फूल। वही चीज़ मंझली भी बोलती है। कमल फूल केतकी फूल के कहे लागलक, ना जाबे बहनी केतकी रे, ई तो आयोग मुदई रे। वही चीज़ को बोले। केतकी कई घुरालक, नी जाब दादा नी जाब, आयो हमर डांड डांड कांदे। औरों मन उसने बंसी फेंक ताकले, और भी बहुत लोग बंसी फेंकने लगे, मगर फूल मन के तोरे के नहीं पाले। तब कमल फूल गुइर कर के कहलक, कमल फूल का बोलता, ए अबूझ राजा, ई सवाल कर जवाब दो। कोनो my खोरल उगाठी और ठुटकी बढ़नी के जन्म दे। राजा को सवाल करता है कमल फूल कि कोई भी माँ ठुटकी बढ़नी और खोरल लुआठी को जन्म दे सकती है। राजा सुन के और अकबकाए गेलक। एक तो फूल बतियाए रहल रहे और दोसर वो ऐसन सवाल के काहे पूछते से सोच के ओकर बेहाल दशा हो गेलक। तले कमल फूल और कहे लागलक, हमार माए छोटकी रानी के बुलाए लानो। वो कह रहे हैं, राजा को बोलता है कि मेरी माँ छोटकी रानी को बुलाने के लिए कहता है। तब हमरे के पावब, नहीं तो मोर गेलो हमके नहीं पावब। तब हमको मिलेगा नहीं तो मर जाने के बादों नहीं मिलेगा, ये चीज़ बोल रहा है। छोटकी रानी गौरी के बुलाए लाई राजा आदमी भेजलक। छोटकी नगर कर बाहर एक कुंबा बनाए के रहत रहे। कहाँ रहते थे? कुंबा बना के। महल कर रहवैया कुंबा के डेरा कर रहे। 6 बरन के तरकारी खवैया साग पात खात रहे। सेज पलंग में सुतवैया रुखड़ा भूइया सुतत रहे। उके राजा कर हुकुम सुनाल गेलक। पुदुम सरे सुनाल कमर और केतकी फूल फूल है। आदमी तेरे बतियात है और खोजत है। कह रहे कि आदमी के जैसा बात कर रहा है और खोज रहा है। से तो आए जा, इसलिए आप आ जाइए। छुटकियों के सुन के अचरज लागलक और पुदुम ठिन गेलक। वो चल जाते हैं। पुदुम जो है वहाँ पर जो तालाब है वहाँ तो देखा थे कि हुआ 10 पिंड में आदमी मनक जतरा नियर जमा होए है, मतलब जतरा मतलब भीड़ जैसा पूरा जमा है। और 10 कर मांझे एक कमल और केतकी फूल के ताइक रहा है। वो पहुँचलक तो आदमी मन उकर लागिन डहट छोड़ दिले और देखा थे पहले कर छोटकी रानी का रंग रूप बिल्कुल बदल जा रहे। हाड़ मन निकल निकल है और उकर में चाम चटक जाए है, मतलब कि खाने पीने के लिए वैसा नहीं रानी थी और अभी वो हालत उसका अच्छा नहीं था। पहिल कर चांद रंग मुखड़ा बदरंग हो जा रहे। पहिल कर चटक मटक पिंधैया फाटल चेथरा मन के पिंधे देख के एक धाव तो राजा कर मन हदैस गेलक। बड़की और मंझली रानी के छोड़ के सब उके सोगाए लागलक, मतलब बोलने लगे कि क्या है ऐसा हो गया। छोटकी रानी पुदुम सड़क पिंड ऊपरे पाँव धरबो करलक, करे कि पुदुम जो है उसमें पैर रखबो की कमल और कहते उके चिन्हे और गुल करे लागलक। कमल कहते उसको पहचान गए और चिल्लाने लगे, आइयो आलक और आइयो आलक हमर हियाँ सुख से भरलक, आइयो हमरे तोर छुआ मन तो हमरे माए रतन। कह रहे कि हम आपका बेटा है तो हम माँ हैं। ये चीज़ वो कौन कमल और केतकी लोग बोलने लगे। छोटकी रानी बंसी और डोर के बिगलक तुमन हाथ उमन बट हाथ पसराए देलक। हाँ तो लोग पसरा मतलब फैला दी और कहे लागलक, सोना कमल रूपा केतकी, सोना का कमल और रूपा का केतकी, आवा आवा मोर कोरा भरा। उके सुन के कमल और केतकी पानी ऊपर सरसराए के आवे और गावे लागल। कमल कुछ कहे, चल चल बहनी आइयो हमर पोखरा पिंडे डाँड़ सुंदर, उके बहनी जाए पोटराब, प्यार करब प्यार पावब। ये बोलने लगा कमल। केतकी कता आयुक जांघे जाए बैठब, दुइयो संग दूध पियब, कतना प्यारी आइयो हमर पोखरा पीड़े ठाड़ सुंदर। तलेक दुइयो सरसराए के पोखरा अर्रा में पहुँच गेल। छोटकी रानी फूल मन के छुबो करलक, फूल मन के छुबो करलक तो हेठे ले एक, जब वो फूल को छूती है तो एक जोड़ा छुआ मन कूद निकलल है। छोटकी बैठ के देलक और छुआ ओकर कोरा में सजाए भेलै और उके पोटराए के दूध पिए लागलै। वहाँ जितना आए रहे सब भकुआए के देखे लागल। बड़की और मंझली रानी तो थरथरी थैर देलक। वैद और पुजारी चुपचाप घसैक दिले और भागले। वैद और पुजारी लोग वहाँ से निकल गए और भागने लगा। राजा का तो अकेले गुम हो गया, मतलब अकल ही उसका गुम हो गया। तले कुछ छोटकी के पूछलक, ए रानी, सच सच बतावा, इमन केकर छुआ है के? छोटकी जवाब दिलक, इमन राउर और मोर छुआ मन है के, केकर रहबै? बस इसन सवाल के राउर का मतलब? राउर राजा औरे पूछलक, तो ई छुआ मन दह में कैसे आल है? छोटकी जवाब दिलक, मोय का जानो, बड़की के पूछू, मंझली के पूछू, उमन जानबे होई। अब राजा कर आँख खुले लागलक, समझ गलक कि इमन मोर और गौरी रानी कर छुआ मन। राजा भी अब समझने लगा। बड़की और मंझली रानी मन छोटकी कर डाह से छुआ मन के दह में फेंकवा दे रहे। बड़की और मंझली लोग उसको फेंकवा दिया था वहीं दह में। राजा कहलक, अच्छा भेलक से भेलक, माफ कर और छुआ मन के लेके महल के घुरा। कौन? राजा बोलता है। छोटकी कहलक, ना मोय घुरो, ना छुआ मन के जाए देव। हमरे के राजा राई और महल से कोनो मतलब नख है। जो कुंभा में इतना दिन कसट से रहे, मतलब इतना कष्ट से रहे, वहाँ अब छुआ मन के भूती बनी कर के पोसबो, भूती उती करके इन लोग को पोसेंगे। राजा हट करलक, छुआ मन के लेके महल से चल, अब ले तोरे कोनो दुख नहीं होए दब। अब कह रहा है राजा, कोई दुख नहीं होने देंगे। छोटकी कई घुरालक, जबकि रउरे मरद होई इसन बात के विश्वास कर ले कि मोय खुरल लुआठी और ठुठरी बढ़नी के जन्म दे हो, तो ना जाने रउरे मोर बारे दूसर मनक बात सुन के और का नहीं विश्वास करब। कह रहे कि और दूसरा लोग का बात को का नहीं विश्वास करेगा, इस चीज़ को विश्वास किए जो होगा नहीं, और मोर छुआ मन के हालत कर देब, से हमरे के जाए दे। इतना कही के छोटकी रानी छुआ हार के लेके अपन कुंभा में चल गेलक। छोटकी रानी कर फटकार सुन के राजा अपन बुध ऊपर तरस खालक। चिंता और लाज से झुक के वो महल के घुरलक। चिंता और लाज से घूम गया। वो सोझे रैनबास में गेलक और दुइयो रानी के बुलालक और पूछलक, सफा सफा बतावा कि छुआ मन छोटकी का छुआ है के कि नहीं लागे? दुइयो रानी मन कठुआए गए, मतलब एकदम शांत खड़ा और दोनों कोनो जवाब नहीं देले। राजा कुम्हार के बुलाए के पूछलक कि जे छुआ मन मोय पूछे रहो, तोर निज छुआ मन रहे? कुम्हार को बुला के पूछता है तो कि पोस छुआ मन। कुम्हार कहलक, महाराज, हमरे दुइयो बेकय छुआ मन के अपन माटी गढ़ा में फेंकल पाए रही और पोइस के बढ़ाए रहे। वो सच जो बात था, वो बता देता है। राजा दुइयो रानी मन के फिर पूछलक। फिर पूछता है, जे दुइयो छुआ मन के कुम्हार पोइस बढ़ाए रहे और जे मन के तोहरे बिछी मुही देवी के मनाए के लायक पूजे ले उसको मांगा था, से मन नवा जन्मल खन कुम्हार कर माटी गढ़ा में फेंक दे रहे। ई सुन के रानी के फिर थरथरी चढ़ गलक। फिर रानी को लोग इस चीज़ को पूछा तो फिर टेंशन हो गया, थरथरी चढ़ने लगा, डर लगने लगा और उमन कोनो जवाब नहीं दे पारले। राजा को पाए गेलक और कहलक, हरामजादी मन, ई सब खेल तोहरे रहे। ये चीज़ बोलता है, डांटता है, गुस्सा जाता है राजा। दोसर दिन उ पुदुम कर आइरे कर बड़का गढ़ा कोड़ुआलक और दुइयो रानी के उकरे में गड़भरी भरुआ देलक। दोनों रानी को वहाँ डाल के भर देता है। तले गाजा बाजा लेके छोटकी कर कुंबा में गेलक और उके उ और छुआ मन के पालकी में बहुआए लानलक। तले उ छोटकी रानी और छुआ मन सुख से रहे और राइज चलाए लागलक। तो ये हो गया हम लोगों का कहानी, जो काफ़ी लंबा कहानी था, कमल और केतकी। ठीक है, तो अब हम लोग इसी से संबंधित एमसीक्यू भी कर लेते हैं कि एग्ज़ाम का दिन काफ़ी अब नहीं रहा ज़्यादा दिन, तो एमसीक्यू करते हैं। इस एमसीक्यू से आप लोगों को काफ़ी और भी क्लियर हो जाएगा। तो देखते हैं। तो जो नए हैं, वीडियो को ज़रूर सब्सक्राइब कर लें, लाइक शेयर करना नहीं भूलें। तो पहला प्रश्न देखते हैं। कमल और केतकी कथा में नगर कर का नाव रहे? नाव छरी, छवि छरी, छबर छही या छबर छहर छवि? तो इसमें से क्या हो जाएगा आंसर? डी ऑप्शन सही हो जाएगा, छहर छवि। सेकेंड प्रश्न देखते हैं। छहर छवि नगर का राजा का नाम बताओ। विद्याधर, भुवन भर, चामुंडा, क्यों नहीं? कौन था? राजा का नाम था भुवन भर था। बी ऑप्शन सही हो जाएगा। तीसरा प्रश्न देखते हैं। राजा का दीवान कर का नाम रहे? विद्याधर, भुवन भर, चामुंडा, क्यों नहीं? तो इसका सही ऑप्शन हो जाएगा, कौन सा होगा? ए ऑप्शन सही हो जाएगा, विद्याधर था। अगला प्रश्न देखते हैं। भुवन भर कर पहिल बियाह केकर से भेलक? चामुंडा, विद्याधर, चंडी, गौरी। किससे हुआ था? चामुंडा से हुआ था। ए ऑप्शन सही हो जाएगा। हेठे देल में राजा कर बियाह केकर से होय रहे? चामुंडा, चंडी, गौरी, सौबे। तो बियाह इसे सभी से हुआ था, तो डी ऑप्शन सही हो जाएगा। कौन राजकुमारी कर सीलो शोभा नगद रहे? चामुंडी, गौरी, चंडी, केहू ने। तो किसका था? गौरी का। बी ऑप्शन सही हो जाएगा। आगे देखते हैं, एक दिन महल में कौन पहुंचलक? जमींदार, पुलिस, साधु, मास्टर। कौन पहुंच गया था एक दिन? तो साधु पहुंच गया था, तो बी ऑप्शन, सी ऑप्शन सही हो जाएगा। साधु से कौन भेटालक? राजा, रानी, दुयो, केहू ने। तो कौन भेटाया? राजा और रानी दोनों ही भेंट हुआ, दोनों। कौन फर भुइयां में गिरलक? टमरस, आम, पपीता, केहू ने। क्या गिरा था? बी ऑप्शन सही हो जाएगा, आम, आम्बा। आम्बा कर के साधु के बैठ के खाए कहल है? पहिल रानी, दोसर रानी, तीनों रानी, सौबे। तो किसको खाने को बोला? सबके खाने के लिए बोला था। आम्बा के झोंकलक? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, कि कौन झोंका था? तो 11 का सही ऑप्शन हो जाएगा, ए ऑप्शन सही हो जाएगा, बड़की रानी। 12 नंबर देखते हैं, कौन कहल का आम्बा के जोगाए के राख देबू? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी की सौबे। तो 12 का ये ऑप्शन हो जाएगा, बड़की रानी हो जाएगा। 13 नंबर देखते हैं, राजा के अधिक प्यार करत रहे? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी की केहू ने। किसको अधिक प्यार करता था? वो छोटकी रानी को अधिक प्यार करता था, तो सी ऑप्शन सही हो जाएगा। 14 नंबर, छोटकी रानी से कौन जरत रहे? बड़की रानी, मंझली रानी, ए और बी, केहू ने। कौन जरते थे? तो ए और बी दोनों हो जाएगा, इससे दोनों को ही जलते थे। आगे देखते 15 नंबर, आम्बा के कौन मन खा ले? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, ए और बी। कौन खाए? बड़की रानी भी और मंझली रानी भी, तो डी ऑप्शन सही हो जाएगा, ए और बी। आगे देखते हैं, आम्बा कर चोका और आँठू के कौन खोजत रहे? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, केहू ने। कौन? सी ऑप्शन सही हो जाएगा। कौन खोज रहे थे? वो हो जाएगा छोटकी रानी। 17 नंबर देखते हैं, कौन चोका के पीस के और पानी में घोर के पी लेलक? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, केहू ने। सी ऑप्शन सही हो जाएगा, छोटकी रानी। 18 नंबर देखते हैं, कौन रानी में भारी गतल होए चिन्ह दिसे लागलक? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, सौबे। तो सी ऑप्शन सही हो जाएगा, छोटकी रानी में। 19 नंबर देखते हैं, भारी भारी काम के करवाए लागलक? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, सौबे। तो सी ऑप्शन सही हो जाएगा, छोटकी रानी को लोग, बड़की और मंझली, भारी भारी काम करवाने लगे। छोटकी के बेस सेवा और जतन कर कौन कही भेजलक? बड़की रानी, मंझली रानी, राजा, केहू ने। कौन करने के लिए भेजा? सी ऑप्शन सही हो जाएगा, राजा करने के लिए भेजा। 21 नंबर, राजा बेटा छुआ होले का कर घंटा बजाए कह रहे? कौन चीज़ का? सोना, रूपा, दुयो, केहू नहीं। तो सोना का घंटा बजाने के लिए बोला था। बेटी छुआ होले का कर घंटा बजवाए कह रहे? सोना, रूपा, दुयो, केहू नहीं। क्या चीज़ का? रूपा का, तो बी ऑप्शन सही हो जाएगा। 23 नंबर देखते हैं, छोटकी रानी कर छुआ भेलक? बेटा छुआ, बेटी छुआ, दुयो, केहू नहीं। तो 23 का सही आंसर हो जाएगा सी ऑप्शन, बेटा छुआ भी और बेटी छुआ, तो सी ऑप्शन सही होगा। 24 नंबर देखते हैं, जवा जवा छुआ के दुयो रानी कहाँ फेंक देलक? जो जुड़वा जो बच्चा था, उसको वो लोग कहाँ फेंक दिया था? कुम्हार कर गढ़ा में, राजा कर गढ़ा में, कुइया में कि पोखर में? तो ये ऑप्शन सही हो जाएगा, कुम्हार कर गढ़ा में। 25 नंबर देखते हैं, का के छोटकी रानी जगे लाइन के राख दिल? एक ठुटकी बढ़नी, निंजल लुआठी, दुयो, केहू नहीं। तो सी ऑप्शन सही हो जाएगा, एक ठुटकी बढ़नी भी और निंजल लुआठी भी। 26 नंबर देखते हैं, रानी मन नौकर चाकर के का हुकुम दिल है? महल और नगर में पीतर और कांसा कर जितना बर्तन बासन मिली, सबके फेंक दो। बी ऑप्शन, महल और नगर में पीतर और कांसा कर जितना बासन बर्तन मिली, सबके बजावा। सी ऑप्शन, दुयो, डी ऑप्शन, केहू नहीं। तो क्या चीज़ बोली थी? बी ऑप्शन सही हो जाएगा हम लोग का। अगला प्रश्न देखते हैं, 27 नंबर, राजा का सोच के आला? क्या सोच के आया? आई गोटा नगर में लाग जाए, छुआ कर जन्म कर दोइयो और केहू नहीं। तो क्या सोच के आया था राजा? जब वो आवाज़ हुआ तो उसमें सोचा कि पूरा नगर में आग तो कहीं नहीं लग गया, इस चलते आया। ये ऑप्शन सही हो जाएगा। 28 नंबर, दोइयो रानी राजा के का दिखाए दिला? ठुटकी बढ़नी और लुआठी, छुआ, छोटकी रानी, केहू नहीं। क्या दिखा दिया? ठुटकी बढ़नी और लुआठी। 29 नंबर देखते हैं, राजा के लथियालक? बड़की रानी, मंझली रानी, छोटकी रानी, नौकर चाकर। सी ऑप्शन सही हो जाएगा, छोटकी रानी को लथियाने लगा। 30 नंबर, नौकर मन छोटकी रानी के कहाँ पहुँचाए दिले? उकर घर, महल, पोरा मचान में, केहू नहीं। कहाँ पहुँचा दिया? पोरा मचान में। सी ऑप्शन सही हो जाएगा। 31 नंबर देखते हैं, छोटकी रानी के सेवा करे लागलक? पोरा मचान मालिक, घरनिहार, राजा, दुयो रानी, केहू नहीं। तो ये ऑप्शन सही हो जाएगा। पोरा का जो मचान का जो मालिक था, मालिक, उसका घरनी जो है, उसका पत्नी उसको सेवा करने लगी थी। कुम्हार माटी कोड़े लागल तो का देखल? सोना, सांप, दुई झन बालक छुआ, केहू नहीं। क्या देखने लगा? सी ऑप्शन, दुई झन बालक छुआ। 33 नंबर, कौन छुआ मन के लानलक? रानी, कुम्हार कुम्हारिन, राजा, केहू नहीं। बी ऑप्शन सही हो जाएगा, कुम्हार कुम्हारिन वो बच्चे को ले लाते हैं। 34 नंबर, कुम्हार छोड़ा लाई का कर घोड़ा बनाए देलक? माटी, प्लास्टिक, काठ, केहू नहीं। सी ऑप्शन सही हो जाएगा, काठ का। आगे देखते हैं, कुम्हार छोड़ी ले का किन दिले? माटी घोड़ा, काठ घोड़ा, सुपली मौनी, केहू नहीं। तो क्या? सी ऑप्शन सही हो जाएगा, सुपली मौनी। काठ घोड़ा पानी पी पी के कहेला? छोड़ा, छोड़ी, दुयो, केहू नहीं। कौन कहता है? छोड़ा। सुपली मौनी झीरी हीरी खेल खेल कौन कहेला? छोड़ी, छोड़ा, दुयो, कोई नहीं। कौन बोलता है? छोड़ी। ये ऑप्शन सही हो जाएगा। 37 नंबर, पुदुम सर नाव नगर के एक सुंदर और बड़का का रहे? घर था, नगर था, नदी था कि दरिया था? तो डी ऑप्शन सही हो जाएगा, दरिया था। 38 नंबर, रानी मन दरिया में का करे जात रहे? लुगा कांचे, नहाए, खेले, केहू नहीं। तो 38 का जो सही ऑप्शन हो जाएगा, बी ऑप्शन सही हो जाएगा, नहाने के लिए वो लोग जाते थे। रानी मन नहाए के घूरत रहे तो दुयो छुआ के का करते देख लें? नहाते, खेलते, पढ़ते, कुम्हार कर साथ देते। तो 39 का सही ऑप्शन हो जाएगा बी ऑप्शन, खेलते हुए वो लोग देखती है रानी लोग। हेठे देवल केकर गोईठ लागे? कोई माए की ठुटकी बढ़नी और खोरल लुआठी के जन्म दे? बड़की रानी, मंझली रानी, राजा, छुआ मन। कौन बोलता है? ये छुआ लोग है। ये लोग क्वेश्चन पूछता है किससे? राजा से प्रश्न पूछता है ये बात को। पुजारी कैसन रहे? ईमानदार, लोभी, परोपकारी, केहू नहीं। पुजारी कैसा था? बड़ा लोभी था। रानी मन के बीमारी काछू और बिछी मुही देवी उ छुआ मन के लहू मांगत है, के सिखाएला? साधु, पुजारी, राजा, छुआ मन। कौन सिखाता है? वो सिखाता है, पुजारी सिखाता है। बी ऑप्शन सही हो जाएगा। 43 नंबर, रानी मन खाटी में का दई के देलय और ढलक गेलय? पोरा, सनई पोरा, सरई पोरा, केहू नहीं। क्या चीज़ दे के वो लोग सो जाती है? वो सनई पोरा, जिससे आवाज़ होता है उसको सोने से। राजा दुयो रानी कर जग जाए के का होलक? खुश होलक, अकबकाए गेलक, केहू नहीं, सोवे। वो दोनों के पास जाता है और क्या हो जाता है? अकबका जाता है। बी ऑप्शन सही हो जाएगा। सिपाही मन के दुयो छुआ के लाइन के देलक? कौन? साधु, पुजारी, रानी मन के। मतलब कौन इसको आदेश देता है लाने के लिए? तो सिपाही मन के दुयो छुआ के लाइन के देलक? सिपाही मन को दोनों छुआ को कौन ला के दिया, मतलब किसको ला के दिया यहाँ पे दोस्तों? ये हो जाएगा पुजारी को ला के दे देता है। सिपाही लोग जो है दोनों बच्चा को ला के पुजारी को दे देता है। के देलक होगा यहाँ? के, ठीक है, के देलक। छुआ मनक लाश के कहाँ फेंकवालक? रोड, पुदुमसर, नदी, के उन्हें कहाँ फेंकवा देता है? पुदुमसर में। तो ये हो जाएगा पुदुमसर हम लोग का, बी ऑप्शन सही हो जाएगा। 47 नंबर देखते हैं, पुदुमसर में का फूल जाए रहे? कमल, केतकी, दुयो, के उन्हें। क्या चीज़ फूला था? सी ऑप्शन सही हो जाएगा, कमल और केतकी। 48 नंबर, जे जगह फूल मन आहे हुआ बड़का बड़का का आहे? मछरी, बेंग, मगरमन, जोकटी। का था? सी ऑप्शन, मगरमन। 49 नंबर, राजा अपन कैसन बंसी और डोर मंगालक? बांस, चांदी, सोनाक रूपाक, चांदी रूपाक, केहू नहीं। तो 49 का सही ऑप्शन हो जाएगा बी ऑप्शन, सोना रूपाक। 50 नंबर, केकर आवल से कमल और केतरी पोखरा अर्रा में पहुंच गए? बड़की रानी, मंझली रानी, गौरी और डी राजा। तो सी ऑप्शन सही हो जाएगा, गौरी। 51 नंबर, छोटकी रानी फूल मन के छूलक तो का निकलल है? सांप, मछली, एक जोड़ा फूल, एक जोड़ा छुआ मन। तो डी ऑप्शन सही हो जाएगा, एक जोड़ा छुआ मन। 52 नंबर, पदुम सर कर आइरे बड़का गढ़ा कुड़वालक और दुयो रानी के उकर में का करलक? उतरालक, फेंक देलक, गड़बड़ी भलवालक, केहू नहीं। तो सी ऑप्शन सही हो जाएगा, गड़बड़ी भलवालक। 53 नंबर देखते हैं, छुआ मन के राजा काम में बहुआए के लानलक? घोड़ा, पालकी, गाड़ी, केहू नहीं। तो बी ऑप्शन सही हो जाएगा। तो दोस्तों, आप लोगों को ये वीडियो पसंद आया होगा, तो इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। किन्हीं को अगर एमसीक्यू चाहिए तो एमसीक्यू ले सकते हैं। आप उन लोगों का नंबर दिया हुआ है, ये नंबर 9570012670 पर आप लोग मैसेज कर सकते हैं और आप लोग पीडीएफ, संपूर्ण पीडीएफ ले सकते हैं। ठीक है, तो फिर मिलते हैं दोस्तों नए वीडियो के साथ। तब तक के लिए thank you.